आज हम पलकेर वात मलकेम केते हुए जो म लकसी, जो गुलबर्गा डिस्ट्रिक्ट जेवरगी तालुका आवच, जेवरगी तालुकामा एक आपणो गोरो बेटा अवडा मोटो साधने कीदो तो पहिला ओळख दूचू, लारती तमेन। भिया, पहिला जय सेवालाल तमेन। जय सेवालाल। भिया, जय सेवालाल। जय सेवालाल। भिया, तमार नाम काई? मार नाम रमेश राठोड। रमेश राठोड। कुणसो तांडो भिया? मार मुदवाळ बी तांडो, जेवरगी तालुका। Thank you भिया। तमार नाम भिया? मार नाम रामू राठोड। देखो गोर भाइयो, ई रामू राठोड, अनुज कामार आपण जो संजू पवार, ये दोई कामार जो ई कॉलेज छ, येन गोर समाज वरती, 14 कोटी गोर वरती कामार तमेन कोटी कोटी प्रणाम भिया। जय सेवालाल। जय सेवालाल भिया। भिया, तमार ओळख दो हाजी भिया। सेन, आपण गोर बंजारा भाई भियानून मार कळजेर गाठेती सेन जय सेवालाल। ई कार्यक्रम या सरेन, या तायस जेन फर्स्ट न हमारे SRE कॉलेजेर वडीती अनंत अनंत कोटी धन्यवाद कळू कराचा। सो आज आपण हमनेनज कोनी, आज जेवरगी तालुके वाळेनज कोनी, इडी आपण भारत देशेर गोरमाटीन घण कतो एक प्राउड मोमेंट छ। ई कॉलेज आपण मार केते छोड़ देन, ई समाजेर कॉलेज करन केतानी म हेम्मेती कूचू। का करन कतो म काई कॉलेजेर नाम मेल मेलो चू बा करन कतो सेवालाल रमणाबाई PU college केन मेल मेलो चू। एक वणा सेवा भाया केगो तो सीख छ, सिखावच, सीख जेरी सात पोळी। यार कली तारो और कलस तारे, यार कलस तारो और बाळ तारे। करन कतो वो शतमानेम आपण बापू केगो छ, हमनेन एक अवकाश मळोच की ई समाजे सारू, ई आपण सोसायटी सारू काई भी सर्व करा करन केताणीन एक सेवा मनोभावनेती हम ई SRE independent PU college करन केताणी काढेचा। वोज SRE PU कॉलेजेर माई अबे जकोण हम आपण गरीबेर बेटबेटा, आपण गोरमाटीर बेटबेटा, आपण कल्याण कर्नाटकेर बेटबेटा, वो भी डॉक्टर येणु, वो भी इंजीनियर येणु करन केताणीन SRE NEET academy केन काढेचा। अब मुंबरवो मुंदिन तिंगळ 20ने तारीखेर क्रॅश कोर्स कररेचा। से मार गोर भाई वो एताणी काई करणु बा करन कतो कोई भी गरीब रकानी बेटबेटा, जे बेटबेटान तम डॉक्टर इंजीनियरिंग बणामा करन करन कोचो, ओन हमार कॉलेजेन ल्यान छोड़ो, ओन हम तमार संस्थेन ल्यान छोड़ो, उन्होंने डॉक्टर बनायर काम हमारे SRE institution कराचा कजो पड़े, तमने एक मनवी कराचा। कतो आपणो भाई काई करो छ, जो तमार कन शक्ति छेनी, जो पिसार, कतो मार कन छोड़ो, म उनु का डॉक्टर, इंजीनियर बनाऊं चू केरो छ, तो भिया अज्जे बारी कोटी कोटी प्रणाम भिया, समाज वडीती। जय सेवा। भिया, अजी काई कोचो भिया के? काई छेनी सर, ऊज। आपण जो बेबड़ा उनु का हमार तुम हॉस्टल भी व्यवस्था छ। हाँ, हाँ, हॉस्टल व्यवस्था छ, कोई छोरछोरी पापीनुन नाळी हॉस्टल छ, पापानुन नाळी हॉस्टल छ, उनुन हम परबाती 4न उठाडाचा, 4न उठाड देताणी वदामाचा, लारती जो कोण लेट इवनिंग ई 11 तोणी ई कराचा। हमारी इंटेंशन एकच छ सर। हाँ, म हमारी एकच काई इंटेंशन छ बा करन कतो गरीबेर बेटबेटा, वो कुणसी आपण बंजारा समाजेर रे बा करन कतो वो अति ई एक समाजेन एक कोडगेच छ। से बेटबेटान क्वालिटी एजुकेशन देणु, कम पिसार माई देणु कजो कोण हमार सोच छ। वो सोचेर प्रकार म तमनेन केरो छु। से जेर सारू से आपण गुलबर्गा डिस्ट्रिक्टेर कोनी, आपण अडी कर्नाटकेर गोरमाटी केर केर बेटबेटान तमनेन सिकार येनी, कुण कम पिसा भरन, एकोळ पिसा भर देताणीन भी हम वो पिसा, आता मिनिमम फीस लेताणीन हम उनुन क्वालिटी एजुकेशन देर काम हम कररेचा। धन्यवाद भिया। घणो घणो धन्यवाद। कतो आपणो भाई काई केरो छ कि कुणसी भी कारण भी तमेन कामार जो बेबड़ा साली सिका छोड़ो मत, माकलान छोड़ो, म उन विद्या ज्ञान बुद्धि दूचू, मोटो officer, IPS officer करूचू केरो छ, तो अज्जे बारी कोटी कोटी नमस्कार भिया। धन्यवाद भिया। जय भिया, जय सेवालाल भिया। जय सेवालाल। तम काई कोचो काई को भिया? काई छे भाई, एक वात केन इष्टा पडू छु म। तमार एजुकेशनेन, तम काई सिका केरेचो, पण तमार पिसा आड़ो मत आए कूचू म एक वात। हाँ, हाँ, हाँ। तमाकन पिसा न रतोई, तम गरीब रो, काई भी रो, तमार बेटबेटान सिकायर तमने इंटेंशन री बा करन तो हमाकन लान छोड़ो, हम उन्हें सिकायर जवाबदारी हमार। वाह, वाह, हाँ, हाँ। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। Thank you.